नाज़रीन, अगूड़े टाउन कमेटी कश्मीर के चेयरमैन इसरार अहमद खोसो टिन चौकीदारनि के अफ़वाह खिलाफ़ सवे माण्हुनि सां गॾु कश्मीर थाणे के अंदर धरणो हयो आहे। बे पासे कश्मीर थाणे के अंदर कुरान खानी पिण कई वई आहे। उन हवाले सां वधीक रिपोर्ट करे रहियो आहे SS न्यूज़ जो रिपोर्टर गुल सुमरो। जी बिल्कुल, असीं इन वक्त मौजूद आहियूं कश्मीर थाणे अंदर। कश्मीर में जेका बदअमनी आहे उहा अरूज ते चढ़ी वई आहे। गुज़रियल 20 ॾींहं पहिरियां जेका अगूणो चेयरमैन टाउन कमेटी चेयरमैन इसरार अहमद खोसो साहब जे वाड़े तां हथियारबंदनि टिनि जेको चौकीदारनि खे यरगमाल बणाए 3 खां प्लस मयूं काए फरार थिया। जॾहिं तां 20 ॾींहं गुज़रण बावजूदि कश्मीर पुलिस ना ई को जवाबदार गिरफ़्तार करे सघी आहे, ना ई महीन जी जेकी चोरी आहे रिकवर थी सघे। वधीक असां सां अगूणो टाउन कमेटी चेयरमैन इसरार अहमद खोसो साहब मौजूद आहे। अचो तां उन्हनि सां ॻाल्हि ॿोल था कयूं, उन्हनि जो छा चवणु आहे। कंहिंजो ट्रैक्टर वयल हूंदो, कंहिंजो ॿार वयल हूंदो, कंहिंजो माण्हू वयल हूंदो, कंहिंजा माल वयल हूंदा। मां सम्झां थो हे हिन 15 ॾींहंनि में या गुज़रियल जेके 2-3 महीननि में जेके कश्मीर जा हालात रहिया आहिनि, हालांकि कश्मीर हिकिड़ो अमन जो गहवारो हुयो, हालांकि अमन हुयो, बाक़ी शहरनि मां बाक़ी ॻोठनि मां माण्हू लॾ पलाण करे कश्मीर ईंदा हुया त भई असां अमन जे शहर में वञूं था। हाणे त हितां लॾ पलाण बि शुरू थी वियो आहे। माण्हू ॿियनि ज़िलनि में ॿियनि शहरनि में ख़ासि करे कराची हैदराबाद तरफ़ माण्हू रुख करनि था, ओॾे वञनि था। जेकर इहो ई पुलिस जो रवैयो रहियो, इहो ई इंतिज़ामिया जो रवैयो रहियो त मां सम्झां थो कश्मीर जेको आहे खंडर ठही वेंदो। ऐं त कश्मीर में पुलिस खे हमेशह इहा दावा हूंदी त कोई नामिनेट FIR नथो थिए, चोरनि जी ख़बर नथी पए केरु आहिनि। असां जेका FIR कटी आहे त उहा मुकमल माना चोर सुञाणे करे नामिनेट FIR कई आहे। उन खां बावजूद बि 13 ॾींहं DPO जे हिसाब सां SHO सां का बि कारकर्दगी अहिड़ी चीज़ कोन्हे जंहिंमें को चीज़ मोटी अचे। उन खां अलावा तव्हां इहो ॾिसो त ॾींहों ॾींहुं जेकी सूरत हाल हले थी, मुकमल माना सुबुह शाम नवां वारदात थियनि था। मक़सदु इंतिज़ामिया खे हिन अमन अमान जे हिसाब सां कोई बि लेन देन का शइ कुझु कोन्हे हूंदी आहे। सिर्फ़ु और सिर्फ़ु पंहिंजा माना पैसा वठणा आहिनि। टाउन कमेटी चेयरमैन इसरार अहमद खोसे साहब ऐं मुतासिर माण्हुनि जूं ॻाल्हियूं ॿुधियूं था। इसरार अहमद खोसे साहब जो इहो ई चवणो हुयो त असां SHO कश्मीर मां न उमेद आहियूं। SSP कश्मीर खे घुर्जे त जल्द खां जल्द असांजो मसइलो हल कयो, न त ॿी सूरत में हीउ जेको एहतजाज जो मुज़ाहिरो इहो वसी कयो वेंदो। कैमरामैन टीम सां गॾु गुल सुमरो, SS न्यूज़ कश्मीर।